शंभु गौराना सेवा सेवा। आने पेरसा पेंदा सेवा सेवा, रायताड़ जंगोना सेवा सेवा, पांडी कुपार लिंगोना सेवा सेवा, काली कंकाली कोइतुर पेंकना अवाल ताना सेवा, आने भीमाना सेवा, पद्मालपुरी काकोना सेवा, आने मावा कोया धर्मता बचोंगिर पेनक मंता, आव पेनकुन नावा दहा बोटाना मुजरा मंता। आने नेंड नाकुनु मी थोड़ो वड़कवाड़ा, जुड़े मायवाड़ा नाकुन पुड़ता। अदेन लासी ना थोड़ो बोर जुड़े मासी मंतीट। माउर तम्मूर, तादाल, सेलाड़, मियाड़, सोरियाल, धारियाल, अटुम, कुटुम, समदिरकुन मीकुनु दंडोस मुजरा, जय सेवा। नेंडु वेले खुशीता गोष्ठी मंता। नेंड मावा दिवस मंता। नेंड मिरटु समदिर तेन तोले वड़कतुर वक्तलिर आदिवासीता शब्दुन फरो मिरट वड़कतीट। आदिवासी अद शब्द मावा आयो, तान समदिर मिरटु तान ट्रांसलेट कीसी वेहतीट, तान डेफिनेशन वेहतीट। अदेन लासिन मरट मावा जाति जागृति आयवल मंता। तेन लासी मरटु नेशनल लेवल ते इत्तेके इव पूरा मावा राज्यनगा, भारत देशना राज्यनगा बच्चूर मावूर सगा जनक मंतेर। सगा जनकुनु इनके बान जोड़ी कीवल मिरट इद उंदी पद्धति कीतीट। आने उंदी मंच तैयार कीसी समदी मावा सगा जनकुनु उंदी जागा आयाना आन उंदी मंच तैयार कियना इंजेर मीक समदिरकुनु कुरेंजन कीवल मंता। आने नेंड ममोट गिर इनके मावा इदेगे पूरा मावा कोइतुरा क्षेत्र मंता, पूरा मावूर गोंड जातितुरे मंतेर इगे। नेंड मावा इके चुडुक चुडुक नाहक गिर मंता, इगे चुडुक चुडुक नाहकने नेंड मावा इदु International Day of the World Indigenous People इनवल मनिकितोम। हरनाटे मावा पड़ा पेंदा, मावा पेरसा पेंदा झंडा चढ़ी कीसी मावी दिवसुन समदिरकुन करी कियन लासी ममोटु कीवलाता। ननगी नेंड इनके मावा इंदी करुम करुम इत्तेके उंदी 10 बजेता टाइमने पूरा ममोट उंदी जागा मीरे मासी दिवसुनु नेंड ममोट हर्ष उल्लासने नेंड तानु कीवलाता इनवल। इन मोदल मरटु नन्नुंदी, नन इनके परिचय गी सीका, परिचय मीकुन सीमकी सड़कल वड़कवले आसेर मंता। नावा फरोल मंता आत्राम आनंदराव। नमवा मनवाल नार सिरपुर यू इंतेर, यू इत्तेके उटनूर, अदु पड़ाना आदिलाबाद जिल्ला, इनके बाइफर्केशन तगा मावा कुमरा भीमु जिल्ला आता इनवल, अगा हनुमंतोन इनवल। नन मास्तरन आंदुन, शिक्षक आंदुन, अदे शिक्षा। तानलासी मोदल मी थोड़ो नन्नु शिक्षा ता बारे तेने थोड़ा मी थोड़ो वड़का कांजर मंतोन। इनके कई लोकुर मावूर वक्तलिर इगे इनके वड़कतेर। जास्ता मरटु एजुकेशन, शिक्षत फरोने ध्यान सियाना, शिक्षतुनु, शिक्षत इंदके मावा नेकी, नियम, पेन, वेन, मावा जमीन इनवाल समदी माकुन वड़के वांता। तानलासिने मरटु मावोर कांडीरकुन, मावोर पेकीकुन, मावोरकुन शिक्षा सियान लासी, शिक्षातुन ऊरकुन मुने वोयन लासी, मराट समदिर जोर सीसी काम कीवल मंता। बौगिर मावा इदु कोया जन, सगा जनता, कोईतुरा, सेलते गोंडियंता, बौगिर मावा संगठन मंदनु, इव संगठन गिरे मुदोल मराटु ऊरकुनु इदु शिक्षाता बारेतेन ऊरकुन वेले मराटु ज्ञान सियाना इनवाल। इत्तेके शिक्षा करीतेकेने माकुन इदु मंता, इत्तेके शिक्षा थोड़ा अद गिर पहजे, मला इके मावा संस्कृति, मावल सांप्रदायक, मला मावंग उंडे बौगिर मंता, पेनक वेनक नेकी मंता, अवेकुन गिर मराटु बचकिसी वोयवड़ा मंता। बारितेके माकिनके भारत देशुन स्वतंत्र वासी 70 सालक आसी विड़ता गिर बती मावा आदिवासी, आदिवासी जर नन मला नाक शब्द वांता तान लासी नन माफी ताकसेर मंतन मीकुन। बतल इत्तेके इद मावा गोंडी धर्मता, मावा कोईतुर जनक, मावा सगा जनक, बजुर की सगा जनक मंतेर इनके इच्चोर सालक आता गिर माकुनु इदु मावा इंडिपेंडेंस वासी, माकुन इदासी गिर बती, नेटक वेरी सरकारक बतल इत्तेके इचोर कीतोम, अचोर कीतोम इंजर वेवाड़ रोपन मंता बती, बगाटा अगान मंता इनके डेवलपमेंट बताई ताकमकी, बताई उन्नति आयमकी, बगाटूर अगान मंताट। अदेन लासिने मोदल मराटु हुशार आया लागर, मोदल मराटु तैयार आया लागर, तैयार आता पजने मावा अधिकार बतल मंदंता इनवल माकुन गिरे करे मंता। अद अधिकारतुन लासी, मावांग अधिकारतुन करी कियान लासी मराटु मोदल साड़ा करियाना, साड़ा करिसी मावा अधिकारतुन लासी, मावा धर्मतुन लासी, मावा जातितुन लासी, मावा पेनक, वेनक, समदितुन मराटुनु अवेकुन परिरक्षण कियान लासी गिरे मराटु नड़ी दोस्ची काम कीवड़ा अवसर मंता। अदेन लासी मिराट समदिर गिरे, नन गिरे बतल इत्तेके फेसबुक लाइव दगा, ई मोदल जोका वड़कवाल आता, नगडल समदिरा मीवा समदिरा केंजवाल आता, नी समदी केंची, नन गिरे, मैं भी हिंदी से बात कर सकता हूँ, फिर भी क्या है बोले तो, अपनी मातृभाषा से, मावा बेयना भाषा, मावा रोता भाषाते वड़कना इंजरे तान लासिने इद वड़कवाल आता। मीकुन कैलो कुरकुनु मला उंडे मराट माट बसके गिर इत्तेके मराट मावा मातृभाषातेने माट वड़कना इंजर। महगा इगे बतल इत्तेके इसरी इसरी ई कोविड-19 ता मनेकेने उंदी, इद आंध्र तेलंगाना मोदल बाइफर्केशन आवक मनेके महगा उंदी जीओ नंबर 3 इंजर मत्ता। जीओ नंबर 3 ता ताना उद्देश्य बतल मत्ता इत्तेके इदु फिफ्थ शेड्यूल ता रोपो बौगिर पोस्ट मंता अवु ईर मावुर सगा जनकुने आयाना इनवाल, मावुर गोंडसुन कोईतुरकुने आयाना इनवाल, इगट अगटुर लोकुरकुने मूल निवासीरकुने आयाना इनवाड़ा मत्ता। तानी सरी सुप्रीम कोर्ट बतल कीता इत्तेके ई कोविड तुन रोपो तानु पासी वाड़ता। पासी वाड़तेके इनके बदगिरे रिजर्वेशन मंता, तोले मत्ता, अचोर वाये सेले। यानी इहने बतल इत्तेके उंदुंदी माकुन बदगिर अधिकार ऊरु बाबा साहेब अंबेडकर लिहिकीतोर अगा बौगिर अधिकार लिहितेर, अधिकार नल माकुन गिर इनके थोड़ो थोड़ो ऊरकुन तेंडसी वाड़सेर मंतेर। अदेन लासी मराटु एजुकेशन ता रोपो वेले ध्यान सीवड़ा अवसर मंता। यानी मिराट गिर बौगी संगठन मावा मौगिर मंता। मराट मोदल कांडीरकुन, मराट मोदल युवातुन, युवा पीढ़ीतुन मुने कीसी युवा पीढ़ीतुन मुने वोयवड़ा वेले वेले आवश्यकता मंता। आने नेंड वड़कवाल मावा कोया पेन, कोया धर्मा बतल इत्तेके 12 पुनाक, 12 आमुस माकुन इचो पेनक वेनक मंता, अव पेनकुन गिर मराटु मरुंगवाक समदी अव पेनकुन गिर तुंगसेर मुने वोयवड़ा समदीर इतकीवल मंता। बतल इत्तेके मावा कई इनके, कई मावुर इनके वक्तलिर गिर वड़कतेर, कई मावा नेंग, नेकी विचार धर्म तंगिर कईको पेनक आई, मरमिंग आई, मला उंडे दूसरो गिर मावांग इनके सोंजी अवु मरुंगसेर मंतट। अदेन लासी इवेकुन गिर मराटु जीवित इरन लासी, इवेकुन गिर मरट मुने वोयन लासी, वायवाल पीढ़ीतुन तोहन लासी, मरटु समदीर नड़ी दोस्ची काम कीवाल मंता। नी माउर बुजुर्ग लोकुर, माउर डगुक डगुक लोकुर मंतिट, समाजुन लासी जुड़े मासी मंतिट, सड़ा समाजुन लासी काम कीसेर मंतिट, ऊरु तेन पोरो ध्यान सियाना। मावा इदु समदितुन इदिनके बदगिर मला बतल इतेकु उंदी चीज मावा दवड़े मातु समझे माम। दवड़े माते मला माकुन अदु पुटनाल सेले। इनके महगा गिरे, कई महगा मरमी मता, मरमी मता मते मस्त तानको वेले रोजकना मरमी आंदु। इनके अदु महगा गिर कमी आसेर मंता। उंदी रंड मूंद रोजकना रोपो मरमी कीसेर मंतेर। आन आयवाक मावा नेकी बचोर मंता, अद नेकीतुन मरट तुंगाना, अनि वायवाल पीढ़ीतुन लासी अद नेकीतुनु इरवाडा अवसर मंता इनवाल। अदेन लासिने मिरटगी समदीर कियाना तोले बानी तेके माउर सगा जनक माउर गोंड राजालीर 700, 700, 800, 800 साल राजकारण कीतेर, राज कीतेर। पूरा राजुन सुखीते ताकुस्तेर। अचोर महगा ज्ञान मता, वेले ज्ञान वालीर आंदाट, नी बतल इतेके माउर कोयतुरा राजने। माउर कोयतुरा राजाना उरा पालनते माउर अगटुर वनुर प्रजलीर वेले सुख मतेर। सुख इतेके तिनवडाल, उनवडाल, समदीताल वो राजाल उरा, उरुर कांडिरकुन धात सोंदूर, अन ताकुसंदूर, अद मावा कोयतुरगा अद महगा मंता इनवाल आताल महगा। इतेके मरट समदीरकुने मावोर इंजर सोड़ंताट, अद ताकुसंताट, अहन ताकुसताट इनवाल। अदे मावा राजुन गिर इनवाल, मावा राजुन मरागी मावा तरन लासी मरटु नेशनल लेवल ते, राष्ट्रीय लेवल ते, नेशनल लेवल ते समदीर उंदी आयवड़ा मंता, इनके माउर कोयतुर बगा गिर मनीर, इनके भारत देश नगा, बद देश नगी रोपे माउर कोयतुर मनीर, ओर कोयतोर, इगेटोर कोयतोर, तेलंगाना तोर कोयतोर, झारखंड तोर कोयतोर तोन जोड़े मायना, झारखंड तोर कोयतोर, पश्चिम बंगाल तोर कोयतोर गुड़ जोड़े मायना, पश्चिम बंगाल तोर मध्य प्रदेश, मध्य प्रदेश नु छत्तीसगढ़, इहिन बगा गिर मते माउर कोयतोर इहिन जुड़े मायना, आतल उंदी मंच तैयार कीसी, मला इव कोविड आता पजे, मला इतल उंदी बगन सेमिनार इरसी, समदिरक उंदी जागा कीसी, मला इव मावा पेनकु, मावा धर्म, मावा नेकी, इव बहान कीकट इनवड़ा गिर मरट विचार कीसी, नेशनल लेवल ते समदिरा विचार ते। तेके बगटांग बहान नेकिंग मंतांग, अव नेकिंग अगटांग आन, नेकिंग अव मंदना, अव नेकिन बची कीसी ताकुसान लासी मरटु जोड़ तोड़ मरटु कोशित किया लागर। कोशित कीतेके असकेने मावा वायवाल जनरेशन तुन, वायवाल पीढ़ी तुन मरट सिये सके मानताट। अदेन लासी इनके कही जागा, वेले जागा, वेले जागा इनके मावा इदु नेकी, पेन, वेन समदी बचे मासी मंता। मंता अंते अवेकुन ऊर थोड़ा जुड़े मासी, अव पेनकुन मरटु मावा पीढ़ीतुन मंदाना हनुंदी मरटु तैयार कीवाल मंता, आन तैयार कियाना इंजेरे मीकुन इनवाल मंता इनवाल। उंडे डेवलपमेंट इत्ता, डेवलपमेंट इत्तेके बगा सोतेक तेरे माउर गोंडियन साई, कोयतुर सगाजन साई, बगा सोतेक तेरे अजुन मरटु उंदी मा गवर्नमेंट सरकार वेहता मावा बगन आयमकी बारितेके मरटु मुदोल हुशार आतेकेने मरटु बताई किया सके मंताट। माउर कांड्रीकुन गिरे चोकोटूरकुन अक्षर, चोकोटूरकुन साड़ा करुशवाड़ा अवसर मंता। नी जास्ता जास्ता मरटु मुदोल एजुकेशन तुन सीसी आने मला इके मावा पेनक वेनक मावा संस्कृति, मावा बतलते कल्चर, मावा ई बौगिर मंता कल्चर तुन गिरे मरटु तान जुड़े मासी मंदना हान चुडुरल मनेके। चुडुर मनेगडले मरटु ऊरुकुनु मावा तान ऊरुकुनु करुसोड़ा मरटु अवसरम मंता। मरट मरट बेबावलिरे ऊरुकुन मरटु अद शिक्षा सीतेके अद शिक्षात रोपो ऊरु ताका सके मंतेर। ते मरट ऊरुकुन सिया लागर इनवाल। बारते शिक्षा मरट इनके मट मंतो, मनगे मंतो माउर कांड्रीकुन, माउर कांड्रीकुन ननगी वेहंतोन की मावा पेनक मंता, मावा पेन वेनक मंता, बदगिर मावा उत्सव मत्ते, पेन नगिर उत्सव मत्ते, पेरसा पेनक मंता, भीमाल पेनक मंता, जंगोबाई मंता, इव समदी पेनक मंता, समदी पेनक उंडे बौगिर पेनना मते ममोट समदीर दांतोम। ते समदीर इत्तेके ममोट महके इद उंदी व्यवस्था बहान मंता, इत्तेके नन्नु शिक्षक गिर आंदुन, नन्नु मास्तरने गिर आंदुन, इद मा उंदी नार मंता, नाटुन नन्नु पाटलाने गिर आंदुन। बदगिर ममोटिगे नेकी कीवल मंता, नियम कीवल मंता, समदिर नाटनूर मीरे मासी, भाव कींतोम, भाव सींतोम, मला 12 महीनान रोपो बच्चो माकुनु पंडुंग वांता, समदी पंडुंग ममोटो मीरे मासी कींतोम इनवाल। इंगे निन्नेने मावा पेरसा पेंदा ममोटो नोवोंग तुंगतोम। नोवोंग इत्तेके, इदिनके बतल इत्तेके, पूना पंटा, पूना पंटोम वांता, पूना पंटा वातेके मोदोल पेरसा पेंदगा ओसी, अगा पेरसा पेंदुन थोड़ो तोहंतोम, तान तोहची, अगा काल केरसी, मला मावा रोन वासी गिर मला ममोटो नोवोंग इंजे नेकी तुंगंतोम। तान तोदोल, तान तोले पुंगार पेन गी तुंगंतोम। पुंगार पेन काता पजे मला नोवोंग। इहिन इनवाल। इनु मोट कांडिरकुन गी करुसिंतोम, मोट समदिर मीरे मासी कींतोम, एने इद व्यवस्थातुन इने मुने वोयाना इंजेर, मुने ताकुसना इंजेर, मिरट मुने मंतिट, डॉक्टर बाली साहब आई, कोडापे साहब आई, घनश्याम साहब आई, मला सुजाता का कुंजम मातृशक्ति आई, सुरपम दादाल आई, मुन्नालाल दादाल आई, मिरट समदिर इवेकुनु, इव मावतुन गिर मुने वोयन लासी कियाना, आने मला बतल इत्तेके मावा भाषाता, मावा गोष्ठी भाषातुन गिरे मराटू जरसा तान बढ़ावा सियाना इंजेर, तान मुने वोयाना इंजेर, मरुंगताट इंका क्षेत्रतगा, काई जागनगा मरुंगसी गिर मंताट, तानु मला पुनर्जीवित कियान लासी मराट समदिर आसी कोशित कीकाट, महगा तेलंगानात रोपो, तोले आंध्र प्रदेश मत्ता, AP मत्ता, असके गी महगा काई गोंडी स्कूलकु ओपन कीसी मतेर, तानगा गी मावा क्षेत्रतगा गिर गोंडी स्कूलकु मत्ता, मला इनके गिर काई बाइफर्केशन तोपो तेलंगाना गवर्नमेंटुन रोपो गिरे, इनके महगा काई गोंडी स्कूल गिर मंता, मला 1, 2 इत्तेके 1, 2, 3, 4, 5 क्लासकु नेवनल गी महगा इदु गोंडी भाषाते साड़ा मत्ता, साड़ा ताकुसोलाता, अनि महगा इदिगे कम से कम बतल इत्ते ममोटो 99% ममोटो कोइतुरे मनंतोम, गोंडी मनंतोम, ने समदिर महगा, समदिर 100% ममोटो महगा समदिरकुनु भाषा वांता, वांता बती इनके मिरट इत्तपो, इवु महगा जरसा धर्मता, पेनकु, वेनकु, इवु जरा, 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 जरा सुटे मासेर मंता, तान लासी गिर ममोटो उंदी, माउर मंतेर, माउर सगा जनक मंतेर, मोट मीरे मासी, अव मावा पेनकुन गिर आई, वेनकुन गिर आई, अयुकुन मरुंगवा, अद लेकते ममोटो कोशित कीसेर मंतोम। मा थोड़ो आता अचोर कोशित कीसेर मंतोम। ममोट गिरे इंगे मला बसकेन बतई आतेके मिहके गिरे, केते ममोट गिरे उंडे बगा गिर वायले गी तैयार मंतोम। उंडे मिहिंदा बानक मंता, महके बेहना, माहिंदा मिहके बहन मंता, बगाटा संस्कृति, सांप्रदाय बहन मंता, मरट वरुन वरुन करिवलिर आंदाट, मरट मावा समदी उंदी आंदाट, मरट समदी उंदी आसी तेनु मुने मावा धर्मतु मुने वोकाट, मावा गोंडवाना राज्यमुन तरकाट, नी मला माउर साड़ा, माउर कांडिरकुनु वेले चोकोट करुसी, मला बतल इत्तेके मावा धर्मतुन उद्धार कीकाट, मावा धर्मतुन मुने वोकाट, इनवाड़ा मरट समदिर उंदी इदु शपथुन धातु एतवाड़ा अवसर मंता। अनगी तोले बसकेने इने फेसबुक लाइवना वड़कमकी, नंगा जुड़े मानेके, जुड़े मानेके, जुड़े मायावलाता। मला उंडे बसकेने बोरगिरे मोका इर्तेके माकुनु सूचित कियाना मिरटु, ममोट मावांग अगा गिरे। ना इनकेते खाली मरटु समदी ता जरा जरा एच्ची वड़कोलाता, नाड़िक मला महगा, मिरट महगा इगे जंगुबाईना ठाना, इगे माकुन इगटल उंदी 20-25 किलोमीटर त्रोपने मंता, उंडे आने महा काली कंकालिना चांदागढ़ गी माकुन करुमे वांता, ममोट गिर अगटल जुड़े मासेर मनंतोम। इन पेनना गी ठाना मंता, ममोटु पूस महीनाना अगा जंगुबाईना पूजा आंता। अद पूजादगा गी हर साल ममोट गिरे सोनवाल भावुन, पूस महीनातुन पूस महीना मेन मंदंता, पूस महीना तुन समदिरकुनु ममोट अगा समदिर मावुर कोया जन सोंजी अदु जंगुबाईन दर्शन येच्ची काल केरसी वांतेर इनवाल। यानी माट बताई काल केरतेके जंगुबाई माकुन मुने वोंता इनवाला मावा विश्वास मंता। आने ममोट गिर इनके महगा नाटे मावा पेरसा पेन, मावा आत्रामुरा, नावा पाड़ी आत्राम, आत्रामुरा मावा पेरसा पेन नाटेन मंता। सालदुन रंड जोकान ताना पांजी किंतोम। पांजी इते सालदा रंड जोका ममोट तान तेहंतोम इनवाल। उंदी पूस महीना, उंदी मला इदु मेतेके वांता, अद महीना तेहंतोम इनवाल। हाँ, भावे महीना तेहंतोम इनवाल। रंड महीना ममोट, उंदी महीना तुरुपो, पूसुन रोपो बतलो, बोरे मावुर पूर्वजंक मारतेर, उरा ममोट तुंगोंतोम, मला भावेतुन रोपो, बदगिर मरमिंग आसी, दुसरे रोता, मियाड़ महगा, वांता महगा, कोरियाड़ अंता, ताना पेंदुन बेटी कियन लासी, वोयवाला अंता, इता विचार ताकसेर मंता, इचो मोट ताकुसिंतोम, उंडगिर आते गिर बती, तोले बचोर मता, अचोर महगा गिरे, सेंजेर सेले, अदु जरा जरा कमी आसेर मंता, आने मिराट समदीर, आसी तेनगा इद्दु मावा इद्दु मूवमेंट नगा, तेनगा इद्दु मुहिम नगा, एम्प्लॉइज उनके समदीरकुनु जुड़े मायवल मंता, नु उरकुन गे जोड़ी किसी मावा तेन मुने वोयन लासी इंजेर मंता। इन माकुनु इदिगे वड़कन लासी जयपाल सिंह कोडपा दादाल, आने डॉक्टर सूर्याबली दादान, आने नेंड बोर बोर जुड़े मातीट नाकुन वड़कन लासी नाकिगे, मीक नाकुन टाइम सीतीट, मीक समदिरकुनु सेवा जवार कीसेर, मला उंजोका समदिरकुन मीकुनु दहा बोटाने डंडोस मुजरा कीसेर मंतोन। जय सेवा, जय पेरसा पेन, जय फड़ा पेन, जय जंगो रायताड़।